सावित्री जी लिकड़ै सै मेरा। नहीं महाराज, नहीं। सावित्री जी लिकड़ै सै मेरा, सावित्री जी लिकड़ै सै मेरा। लेट जा पिया जी सर, लेट जा पिया जी सर, दबा दूं मैं तेरा। सावित्री जी लिकड़ै सै मेरा। नहीं पिया जी, नहीं। सावित्री जी लिकड़ै सै मेरा। ए होरी सै बेचैनी ज्यादा, होरी सै बेचैनी ज्यादा, नार मेरे गात में। हार गे घणे क्यों पिया, कहूँ प्राणनाथ मैं। थमै ना कुल्हाड़ा गोरी, थमै ना कुल्हाड़ा गोरी, आज मेरे हाथ में। हारियो ना हिम्मत पिया, मैं हूँ थारे साथ में। आंख्यां आगे हुया रही अंधेरा, आंख्यां आगे हुया रही अंधेरा। और लेट जा पिया जी सर, लेट जा पिया जी सर, दबा दूं मैं तेरा। सावित्री जी लिकड़ै सै मेरा, सावित्री जी लिकड़ै सै मेरा। मेरे शरीर में बेचैनी हो रही है सावित्री। नहीं महाराज। मेरी आंखों के आगे अंधेरा छा रहा है, मैं जीवित नहीं रहूंगा, मुझे ये प्रतीत होता है सावित्री। नहीं पिया जी। हमारे दादाजी, जिन्होंने नाम से परिचित नहीं कराया है, 50 रुपए देकर के सम्मान बढ़ाया है, और जिन्होंने मान सम्मान किया है, सभी का हम तहे दिल से बार बार हार्दिक अभिनंदन वंदन करते हैं। सज्जनों, सत्यवान की आंखों के आगे अंधेरा आ रहा है, शरीर डगमग डोल रहा है। सावित्री से कह रहा है कि सावित्री, मेरा अंतिम समय है। मन के अंदर पता नहीं कैसे कैसे ख्यालों को लेकर के आता है, कैसे तुझे रहना होगा, पता नहीं तू अपने इस बाणे को कैसे काटेगी। सतवान को यम के दूत आते हुए नजर आ रहे हैं। दूसरे नंबर पे क्या कहा, क्या बताया अपना? ए मेरी काया का राम लिकड़ गया, मेरी काया का राम लिकड़ गया। मेरा जी सा घुटता आवे से। मेरे गोड्यां पे सर धर ले, क्यों खड़्या घुमेर खावे से। हाथ पैर मेरे ढीले पड़ गए, सर बुरी तरह चकरावे से। कर ईश्वर ने याद पिया, वो सबकी लाज बचावे से। कर ईश्वर ने कहाँ से याद हो, करूँ ईश्वर ने कहाँ से याद हो। लेट जा पिया जी सर, लेट पता नहीं पिया जी, आप इतने क्यों घबरा रहे हैं? अरे, जब मैं आपके साथ यहाँ पर हूँ तो अपने मन के अंदर आप ऐसी बातों को ला ही क्यों रहे हैं महाराज? आप थोड़ा सबर संतोष तो कीजिए। समय खिलाए खेल मनुष्य रोता है, नर से बड़ा बलवान समय होता है। हे सावित्री, समय की विडंबना की कोई पता नहीं। समय कब राजा को रंक बना दे, कब रंक को राजा बना दे, कब इंसान को मार दे, कब बचा दे, उसकी लीला का कोई पता नहीं है। नहीं पिया जी, नहीं। आज मैं जीवित नहीं रहूंगा, ये मुझे घट चुकी है। नहीं पिया जी, आप बिल्कुल मत घबराइए, आप सिर्फ अपने दिल की बातें मुझे बताइए। हे सावित्री, बता तो मैं तुझे सारी बातों को रहा हूं, लेकिन मेरा शरीर लड़खड़ा रहा है। आदरणीय बाबूजी सेठूराम यादव जी, सरपंच साहब बिजपुरी से 500 रुपए का सम्मान दिया है भाई। इस रागनी पर एक बार ताली मार दो, जोशीली जोरदार ताली आपके द्वारा हो जाए। 500 रुपए हमारे बाबूजी रामकिशोर सरपंच जी, आदरणीय बाबूजी रामकिशोर सरपंच जी चिरौटी से, वो भी 500 रुपए का सम्मान दे रहे हैं। दोनों सरपंचों का बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद करते हैं, बहुत बहुत हार्दिक धन्यवाद करते हैं। तीसरे नंबर पे लोगों, सत्यवान क्या कहता है, क्या बताया, क्या कहा, बोला। आदरणीय पप्पू सैनी जी, जी हाँ, आदरणीय पप्पू सैनी जी मौजपुर से, वो भी 100 रुपए का सम्मान दे रहे हैं, उनका भी बार बार धन्यवाद करते हैं। तेरी नहीं बचेंगे प्राण मेरे, नहीं बचेंगे प्राण मेरे, मन्नै काल दिखाई दे रहा सै। बाल ना बांका हो सकता, दिल मेरा गवाही दे रहा सै। आदरणीय देवलाल प्रजापत जी, देवीसाल प्रजापत जी, हाँ, हरला के पास में जो बडेर है, वहां से 100 रुपए का सम्मान दे रहे हैं। बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद करते हैं भाई, बहुत दूर से चल कर के आए, उनका हार्दिक धन्यवाद। सावित्री, दोबारा सुन लीजिए। जी। ए नहीं बचेंगे प्राण मेरे, नहीं बचेंगे प्राण मेरे, मन्नै काल दिखाई दे रहा सै। बाल ना बांका हो सकता, दिल मेरा गवाही दे रहा सै। काढ़ेगा मेरी जान कालका, काढ़ेगा मेरी जान कालका, बोल सुनाई दे रहा सै। फिर तेरे मर्ज की आज राम जी खास दवाई ले रहा सै। होता दीखै उजाड़ डेरा, होता दीखै उजाड़ डेरा। अरे लेट जा पिया जी सर, लेट जा पिया जी सर, ये सुन के मात पिता रोवेंगे हो, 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 हो। और सुन के मात पिता रोवेंगे, उनकी धीर बंधइए तू। है रक्षक भगवान हमारा, मत साजन घबराइए तू। तेरे हवाले छोड़ चल्या उन्हें, मत ना दुख पहुंचाइए तू। इष्ट देव हनुमान के गुण हरे, राम बैस ला गइए तू। दुनिया